भाभी, राम राम। राम राम देवर। कुछ काम था के? काम के था, कई दिन हो गए ना दिखते, बेरा नी कौन सी दुनिया में रहो। दुनिया तो कौन सी, बस घर ही रहो। अच्छा, पर दुखी सी लागो, किमे बात सै? बात का तन्ने ना बेरा? भाभी, मन्ने बेरा है, पर जावणिया ने कौन रोक सके है, न्यू बताओ ना। खैर छोड़, उन बातां ने याद दिलाण का कोई फायदा कोनी। हाँ, मैं न्यू कहूँ था, खेत ख्यात कानी भी चक्कर कोनी मारते? देवर, तन्ने तो अच्छी तरह बेरा है, तेरे भाई ने उड़े जी दिया था, तो उड़े तो मेरा पाँव धरण का भी जी ना करता। उड़े पाँव धरते भी सारी बात याद आवे। फिर न्यू के काम चाल जागा? और फसल तैयार होई खड़ी है, उसने न्यू बर्बाद होण दोगे? फसल? हमने तो खेत में जाके ही ना देख्या है, संभाल ही ना करी, पर कोई ना, संभालांगे खेत ने भी, कटवावांगे किसी पे। अच्छा, अरे तो कोई बात ना, ज्यूकर तमने ठीक लागे न्यू कर लियो। मैं न्यू कहूँ था, मेरा दिमाग भी बेरा नी आजकल घणा खराब रहवे है। के बात होगी? भाई काला मेरे भी तो घणा याद आवे है। कल सपने में भी आया था अर न्यू बोल्या, अक बस जाइए, संभाल के आइए, घर के ठीक सै कि ना है। मैं तो घणा तो इस मारे आया था रे, क्योंकि तन्ने तो बेरा सारी हाण कट्ठे उठे बैठ्या करते, कदे भी मतलब न्यू घर मान्या करते, बिराणा तो फील कदे कराया ही कोनी। पर चिंता ना करो, फसल काटो ना जब, मन्ने बता दियो, मैं सारा लुवा दूंगा, ठीक है? ठीक सै। और मजदूरां ने भी ले आऊंगा। और क्या भी चीज की जरूरत हो, कुछ भी बात हो, मेरे ते बता दियो। ठीक। और मन्ने गलत ना समझियो भगवान खातर, और घणा माड़ा मन ना करो, जो कुछ हो लिया, इब उसने याद करे तो के फायदा है, हैं? सही कहा। संभालो अपने आप ने, रखो हौसला, बाकी हम थारे ते दूर ना हों, हैं? ठीक सै। के कर रही है रेखा? आई, गाल में झाड़ू मारूं और के करूं थी, देख के भुंडा हाल हो रहा सै। फेर ओड़ पर झाड़ू मारे रे गाल में, सवेरे उठते मार लिया कर। 70 काम हो जाए बेबे, के के करूं मैं एकली? क्यों, एकली ने क्यां ने, वा पूनम के काम आओगी? घर का काम भी ना कर सकती? गितवाड़ा में जा रही सै, गितवाड़ का निमटा आओगी, इतना मैं सोची आड़े का कर दूं। मैं इब घेर में ते आई हूँ, उड़े खड़ी होकर संजय गेल बतलान लाग रही थी, आच्छी लागे है के? एक तो नू देखे ने विधवा हूँ, और जे अड़ोस पड़ोस का कोई देखेगा तो के कहेगा? आए, फिर वो बतलांदी होगी बेबे, के बात होगी, बतला लिया कर, देवर लागे सै। फेर देवर लागे तो सब नाम धर देंगे, नू अच्छा कोनी लागता। और मैं तो नू कहूँ, इब इसका आड़े रह के गया, इन्हें के पीहर क्यों ना भेज देते? आए, छोरी रही, रह तो क्यों ना रह जीजी। और चल कोई बात ना, जै तन्ने या बात बताई है तो मैं घरां बतलाऊंगी जीजी, अक नहीं बतलाओगी किसे के लिए। देख, मन्ने गलत तो समझिए ना, मैंने तो तेरे ते बताना जरूरी समझा, बाकी समझा कर रख्या करो, अच्छा ना लागता। आज तो मन्ने देखे है, कल ने कोई बड्डी बूढ़ी दादी देखेगी ना तो 70 बात मारेगी। बात तो तू सही कह है, इसने तो कति म्हारी इज्जत के झंडे टांग राखे हैं। मन्ने भी कई बार समझा ली, अक तू न्यू मत ना बोल्या कर किसे ते भी, पर इसका तो शर्म कोनी रह रही इस चीज की। तो या बात तो इसने खुद देखनी चाहिए, बालक तो सै कोनी, अक समझानी पड़ेगी। एक छोरी की माँ हो रही है, कल ने छोरी के सीखेगी इस पे? एक कोए ना, तू इतनी दुखी क्यां ती हो रही है जीजी? म्हारे घर का मामला है, समझा लेंगे। देख्या, बेरा था मन्ने तू बुरा मानेगी, जबे तो मैं तेरे ते बताऊं ना थी। कोई ना बेबे, आगे बताण की टाल कर दूंगी। बुरा ना मान रही सविता, बस न्यू है बेबे, सै तो म्हारी ए, अर किमे उसके बारे में कहवे है ना, तो छो तो देख उठे सै। पर तू के झूठी कह है, तन्ने किमे न किमे देख्या होगा, तो कहवे सै। वाह तो, चल कोई ना, कर ले फिर काम, मैं भी चालूं, मेरा भी काम पड़्या सारा, घेर में ते आई थी। चल ठीक सै, सांझ ने पाणी में चालांगे, मैं बोल लूंगी तन्ने। ठीक सै। ठीक सै बेबे। इसने तो मेरा कति खून पी लिया। आज इसके बाबू ते ए बताऊं हूँ जाके, वो ए किमे न किमे राह घाट काटेगा, पाछे काटूंगी इस झाड़ू ने। अरे काका सज्जन है, नलके आ रहे हैं के? इस काका सज्जन ने पाछे बोल लिए, पहले मेरी सुन ले। क्या हो गया? मैं छो में हूँ, तन्ने दिखती कोन्या? तो छो में तो फिर मेरे ऊपर थोड़ी है। तेरे ऊपर तो कोन्या, पर सूं तो। हाँ, क्या बात पे है? पूनम बाबत सूं ना, उसने शर्म नहीं आंदी? हैं? क्या कर दिया? वा हांडे किसे किसे बतलांदी गितवाड़्यां में, लोग देखेंगे, के सोचेंगे? किस गैल देख ली तने? संजय गेल लाग रही थी। तो घर का मैटर है यार, तू किसी बावली बात करे है तू? बिरची हांडन हुई। घर का मैटर क्या है? क्या घर का मैटर सै? तो घर कुण मामा तो है संजय। पर घर कुणबे में सै संजय, मान लिया बात, जो उसने किमे बात कहणी थी तो अपणे ती भी कह सकै था, तेरे ते भी कह सकै था, माँ बाबू ती कह सकै था। हैं, अक वा ए पाई उसने एक, अर वा भी एकली लुगाई। अरे तो फेट गई होगी, बात कर ली होंगी, के बड़ी बात होगी? गितवाड़ में जा रहा तेरा फूफा, फेटी कोन्या। अर मैं न्यू कहूँ अच्छी बात ना है, कह ते इस बात नै आड़े डाट ले, ना ये बधती आणी वार नहीं लागेगी, हांडेगी बेइज्जती होंदी। मेरे ख्याल में औरां तै पहले तू ही उड़ा दी घर की। हाँ, तमने तो मैं ही दिखूं, मैं उड़ा दूंगी। के बात है, इतनी मेर क्यां ती आण लाग रही तन्ने उसकी? मैं बताऊं, मैं मुंह तोड़ दूंगा, बिना बात की उल्टी बात करी तो। अरे उल्टी बात ना करती, न्यू तो मन्ने बेरा सै, तू मेरे ते ही प्यार करे सै, पर विधवा सै, मन डोल भी जा। मेरी सासू कितना। तू सुन, सुन मेरी बात सुन। देख स्याणा, मैं तो तेरे ते न्यू ए कहना चाहूँ हूँ, मन्ने अच्छा ना लागता। आज वा सविता आई थी, गाल में झाड़ू काढण लाग रही थी ना, वा कहवै थी मेरे ते, अर कोई म्हारे घर के बारे में किमे कहवैगा तो मन्ने अच्छा लागेगा? तो ठीक सै, या चीज आराम तै बता दे ना, गाल क्यों धर ठाण हो रही है? गाल ना धरणा ठाती, मेरे तो कति सीधी दिल में जाके लागी है ये बात। हाँ, न्यू क्यूकर बोल पड़ी हमारी घर की इज्जत के बारे में? तू न्यू बता, उसका आदमी मर गया तो के बात होगी? हम तो सां, क्यूकर सुण ल्यां उसके बारे में यो सब कुछ? ठीक सै तो तू पूनम तै कुछ ना कहिए, मैं संजय तै बात कर लूंगा। जै आगले नै किमे काम होगा ना, तो भाई म्हारे तै बात कर लिया कर, बहू तै कोई बात मत करया कर। हाँ, तम उसने समझा दोगे तो ठीक रहेगा, ना तो फिर और किमे फैसला लेना पड़ेगा। ना, अब बात नै अड़े कै अड़े दाब दे, अर मैं बात कर आऊंगा। एक बार नलका देख लिए, उस्से कान्ही जा आऊं मैं। ठीक सै, मैं संभाल लूंगी इसने ते, तम जाओ, अपना काम निपटा के आओ। ठीक सै, इब जाऊं। पाणी घालना पड़ेगा, न्यू नलका देख्या जाया करे के? किसी पढ़ाई चाल रही भूमि? अच्छी। हाँ, जी ला के पढ़्या कर बेटी, फीस बहुत महंगी जावै तेरी। ठीक। और तेरी ये? बढ़िया। बढ़िया चाल रही है, तू भी पढ़्या कर मन ला के। 200 रुपये चाहिए। 200 रुपये के ल्याओगी? चीज। बेटा, मेरे धोरै कोन्या, थारा तो रोज का काम हो रहा है। बेटा, थम जाओ खेलो, मन्ने दादी से बात करनी है। चल बेबे गेल्या खेल ले, सारी हाण दुकान पर नहीं खड़े रहा करते। बता बेटी। एक बात बता, तन्ने भूमि का नाम तो तन्ने रोहतक लिखवा दिया, अर मेरली छोरी का आड़े गाम में, न्यू भेदभाव क्यों करण लाग रही है? किसी बात करे है पूनम, तन्ने बेरा भूमि थोड़ी बड्डी है, अर ईशु इब छोटी है। बेटी, वा बड्डी हो जाएगी जिब उसने का भी नाम रोहतक लिखवा देंगे। तो माँ, फिर तू न्यू देखे ना, दोनों भाण साथ साथ चली जाएगी स्कूल में, पर सीधी सीधी दिखण लाग रही है। बड्डी वाली ने तो बढ़िया स्कूल में पढ़ावे अर मेरली ने आड़े गाम में। ये तेरी गलत सोच है बेटी, जो कुछ करया ना मन्ने सोच समझ के करया है, न्यू तो देख ले वा कहण की है। थम सोचती तो कोन्या माँ, जे थम सोचो ना तो मन्ने इतना सोचने की जरूरत ही ना पड़े। पर थमने तो बस अपनी एक पोती दिखे सै, दूसरी तो जणू किमे लागती ए कोन्या। किसी बात करे पूनम, मन्ने तो दोनों प्यारी सैं, अर ईशु तो मन्ने उसते भी घणी प्यारी लागे है। रहण दे माँ, दिखे सै मन्ने, सीधा सीधा फर्क दिखण लाग रहा है। क्यों बात तन्ने टाले सै? बेटी, मैं फर्क ना करती, फर्क तेरी सोच का सै। ठीक सै माँ, मेरी ये गलती है। अरे, कह भी किस तरह ही हूँ मैं, थमने करनी तो अपने मन की ही सै। बेटी, तू म्हारे पर भरोसा राख, तू न्यू मत सोच अक या छोरी मेरी है, म्हारी भी पोती है, म्हारी जिम्मेवारी है, मैं कुछ गलत ना होण दूं अपनी पोती गेल्या। ठीक सै माँ, जो थमने सही लागे कर लो। बेरा नी कित तै तेरा मेरी आली बात आ गई। हमने के भूंडी लागे है, मेरे तो बेटे की जगह या ही है, पोती भी, पोता भी, बेटा भी, मन्ने तो सब कुछ इसमें दिखे है। बहू के मन में बेरा नी क्यूकर आ गई आज या बात, अक मेरी छोरी गाम में करा दी, वा रोहतक करवा दी। संजय। हाँ, कौन सा है? राज। हाँ भाई। वो के बात करनी तेरे ते। हाँ तो कर। पूनम गेल घेर में के बात करे तू? अरे के बात करूँ था, कुछ भी ना। फसल आई खड़ी है, फसल के बारे में बताऊँ था। मैं तुम खेत में ना जानते, इसी के बात सै। तो फिर भाई घर नै आके बता देता, घेर में जाने की जरूरत थी उसका ना भाई? भाई घेर में मैं स्पेशल कोनी गया, मैं खेत में तो आया था। अर भाभी मन्ने देख गई प्लॉट में, वा उड़े डांगरां का करे थी काम। मन्ने सोची मान ले दो बात करनी आड़े कर ले, घरां स्पेशल मन्ने भी इसा टाइम ना था। देख भाई, गांव में धू धू हो, ऊं तै पहले तन्ने बताऊं हूं मैं। हाँ। किमे बात करनी हो ना, मेरे तै कर ले, घरां तै कर ले, पर देख, म्हारे घर की किसी लुगाई बताई तै बात करने की जरूरत ना है। राज, तू गलत समझ रहा है, इसी कोई बात कोन्या जो तेरे मन में आ री है, ठीक सै? मन्ने सिर्फ या बात करी थी, इस तै न्यारी कोई बात करी ना। भाई, तेरा इंटेंशन मानूं तेरा बिल्कुल सही होगा, मानूं हूं, पर यो गाम देखेगा, के कहेगा? ठीक सै भाई, गलती होगी, अपना मान के, अपना घर मान के, अपनी भाभी मान के ये बात कह दी, आगे तै टाल मारूंगा। जुकर तुमने ठीक लागे ना, कर लियो। अरे म्हारा तो वो था दोस्त काला, कति को बात में फर्क ए कोन्या था। अरे इब देख ले आजकल की सोच, हैं? घणा सुख मान्या करता, थारे में सब तै बढ़िया आदमी था वो। तो ध्यान रखिए कदे। ठीक सै, राख लूंगा। जा इबे। तो धमकी देण आया है। गधे एक आंख में घाल्या की, बोला मेरी तो दुनिया फोड़ दी। अबे यार, एक बात बता काका, भाई काले में अर मेरे में किमे फर्क था? समझा जब तो यो जिया करता, किमे फर्क समझा कि ना समझा? तो बेटा, इब वो परमात्मा ने प्यारा हो गया, अर किमे नुकसान होता दिखे मन्ने, मैं बता दूं, मेरी गलती है या? बेटा, कोई गलती कोनी, मैं तो तन्ने भी मेरे बालकां तै बध के मानूं, बात के होई है? बालकां तै बध के तो मान, तू तो माने है, तेरा छोरा तो कोनी मानता। के कह दी राज ने, किमे कही है के? इसतै फालतू धमकी दे के आया मेरे घरां जाके। के कही है उसने? उसने न्यू बोल्या, म्हारे घर की बहू बेटियां तै तू क्यों बोल्या? मेरी नीत में खोट सै, जार आदमी हूँ मैं, गलत आदमी हूँ। हैं? ना ना देवर, तेरी कोई गलती कोना, इब मेरे सारी बात समझ में आ गई। गलती की बात ना जीजी, ठीक ए कहवै था वो। इब के तू आड़ै नू खड़ी होके किसे गेल बतलाओगी तो म्हारी के इज्जत रह जाएगी? तो के गलत बतला ली मैं? आराम से बात भी ना कर सकती? देवर लागे मेरा, जेठ कोनी लागता। वा फसल पक्की खड़ी खेत में, मन्ने भाभी दीखगी, मखा भाभी खेत में क्यों ना जाते, के बात सै? मन्ने थोड़ा तगाजा था, इस मारे मन्ने इनते दो बात कर ली। देवर, किसी तै सफाई देने का कोई फायदा कोना, सारी समझ में आ रही है मेरे, ये लगा लूतरी किसकी करियोड़ी सै। पण तेरे किमे समझ में ना आ रही, तू तो चाहवे न्यू है, तन्ने उडारी देवां, पर उडारी तन्ने मिले कोन्या न्यू, अपने अदब में रह के ही रहना पड़ेगा। अदब में ही सूं मैं तो। बेटी, तम डट जाओगे एक बार? तमने न्यू बेरा तम के कहण लाग रहे हो, किसके बारे में कहण लाग रहे हो? किमे घर की मान मर्यादा, इज्जत आबरू, किमे देख्या रो, सोच्या रो कि नहीं सोच्या रो? बाबू, या सीधी सीधी मेरा चरित्र पे आंगली ठाण लाग रही हो, ना दिखता थमने? बेटी, मन्ने सब दिखे है, सब सुने सै। डट जा, मैं सारे काम कर दूंगा, सारी बात सुन ले। कड़े है वो राज? बुलाओ उसने। राज! हाँ बाबू, आड़े सूं। हाँ भाई, के बात है? के सुनने लाग रहे हो? तो के गलत कह दी? अर तू भाई, उलाहना के लेके आया है? तू के लेके गया था? तू भी उलाहने लेके गया होगा। तो कौन सी गलत कही थी? अर बापू, नू बता, यो गाम राम देखे, के सोचेगा? भाई डट जा ना, फेर यो गाम राम। यार तू इसने बाहर का माणस ला रहा के? देवर सै यो इसका, इके बालकां बराबर सै। अर जा खड़ा होकर 2 मिनट, तू भी तो गाम में यार, कितनी है भाभी तेरी, उनकी गेल्या बोला बतलावे है। कोई आज ती उलाहना लेके आया सै घर में? भरी गाल में बोलूं बाबू, इसके तरिया मौके टोण ना हांडूं। ओ भाई, जो होगी सो होगी, बात ने खत्म कर, आगे तै मैं भी ध्यान रखूंगा और तू भी। अर इब जा। चले जाऊंगा, बाकी है ना, घरां बुला के न्यू बेइज्जती करनी को थारे ते सीखे। अरे माणस तो वो था काला म्हारा साथी, जो 1 मिनट में म्हारे खातर माणस मारना तैयार हो जाया करता। अरे एकदम सो। अरे तू जा। बेटा राज, बात का बतंगड़ नहीं बना करते, अर घर ते बात उठ्या करें जी, बाहर की आंगली ठा करें, तो सोच समझ के कहा करें कुछ। तो माँ, या भी तो अदब राख सके है ना, या भी तो बाहर जा जा बतलावे है ना लोगां ते, के अच्छी बात सै? के हो गया बेटी, बोल भी पड़्या करें, देवर लागत है इसका। अर तम दोए तो सो बहू के घणी सो, आपस में रल मिल कर रह नहीं सकती। अर तड़के ने तेरी गेल्या कोई बात हो जाए, अर ते जुकर कालू था म्हारा, अरे न्यू संजय सै, यो भी तेरे काम में आवेगा, इस बात ने सोचता क्यों ना तू? रहण दो, इनते समझाण का कोई फायदा कोना। असली बात या है, इन दोनों धणी बेरां में सुहाती ए कोना, न्यारा कर दो मन्ने तो। बेटी रुक जा। जीजी, सुहाण की कोई बात कोनी इसमें, तू तो मेरी बात ना गलत लेगी, हम तो तेरे भले के बारे में सोचा। हाँ, हाँ, दिख रहा है मेरा भला, सारे भरे गांव में मेरी बेइज्जती करवाण लाग रहे। पूनम, बेटी माड़ी आराम ते बोल। के आराम ते बोलूं माँ? भाग दीवारां के भी कान हो, देख, गली में बड़ते लिकड़ते माणस देखें। दीवारां के कान ना होते माँ, अपणे घुसपैठिये रहे हैं। भाई, इब तम न्यू तेज तेज ठाडू ठाडू बोलोगे, अरे तो भाई उनने तो सुनेगी, अर तू उनके घर ने जाके आया, जबकि किसी ने देखा नहीं होगा, जबकि तू उड़े तेज नहीं बोल्या होगा। और बाबू अभी संजय जाके बाहर ना बताओगा किसी ते। बेटी, इज्जत तो मेरी उछलेगी, इनका के बिगड़्या? तो फिर क्यों आती जाता कहीं का मुंह लाग्या करे? अरे भाई, अगली क्यों बोलेगी किसी ने? कोई तन्ने बोलेगा तो तू उसने के कहेगा? तू उससे बात तो करेगा, अगले तो पूछेगा भाई के बात सै, क्यों? भाई अगला इसके बालकां बराबर सै, डट जा, बार बार मैं ये कहवा, हाथ जोड़ू हूँ बेटा, तू रुक जा। बाबू, हाथ जोड़ने की बात कोनी, कोई बोल रहा है तो सारा टप निकल गया। अरे तो के गलत बोल गया वो मेरे ते, नू तो बता दे मन्ने। काम की तो बात करे तो माँ। तो बेटी, जा तू कर ले काम। जे थारा समझाए तो समझे ना, तो आज यो दिन ना देखना पड़े मन्ने। जा, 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 कर ले काम। देख रहा किस चीज का उठ रहा। दिन तो तू हमने न्यारी होने पर बात आ गई, इतना मैं जीऊँ, इतना तो मैं न्यारी नहीं करूँ कोई सी। बाबू, मेरी बात सुनो, सर के ऊपर इसका आदमी कोना, और दो माणस देखेंगे तो के सोचेंगे? किमे न किमे तो तुमने फैसला लेना ही पड़ेगा। बेटी, तू ठीक है, तेरी या बात सुन के मेरे भी दिमाग में कोई बात आई है। मैं भी कोई ना कोई काम ऐसा करूंगा, अगर जिसते तेरी खड़े पां फैसला लिया जाया करै के, कुछ सोचेंगे समझेंगे, जिबे तो कुछ फैसला लोगे। बाबू, मेरी मानै ना, तू इसने घर तै लिकाड़ना बंद कर दे। घर घर का काम कर लेगी, बाहर का या कर लेगी। बेटा, माणसां बंधन लागते कदे सुणे है कितै? कुत्ता बिल्ली बांध के राखे जाया करै सै। अर मेरे मन में न्यू आ री सै, मैं बुला के इसके घरक्यां नै, अर एक बार इसके बारे में बात करूं। तो बाबू, ठीक सै, जो फैसला ले ना, अपणे हिसाब तै लिए, पर जिसमें म्हारै तकलीफ नहीं होनी चाहिए। ठीक सै भाई, कोन्या होवै, छोड़ दे, इस फतूर नै काढ दे अपणे दिमाग तै, अपणे काम में ध्यान ला ले जा। भागवान, कह तो यो भी ठीक सै, किसनै न्यू अच्छा लागेगा? घर की बहू सै आखिर म्हारी। बहू तो सै, न्यू बता, इब इसका जोड़े बांध कर राखां के, या घर घर में रह के ऊं पागल हो जाएगी। आखिर में या भी तो इंसान सै, हैं? ठीक। अक घेर तै भी हांड्या हुआ थोड़ी बहुत, अ तो किसे गेली बोल पड़ी, अ तो खा थोड़ी ली उसनै या। ठीक सै, कोई बात ना, मैं जाया हूँ, थोड़ा घूम आऊँ। मैं तो कई बार हो गया, आज तड़कै लिकड़्या ना हूँ, मेरे हाथ पां जुड़ रहे हैं। कती आया मैं घंटे भर में, खेत कान्या जाया हूँ। बेरा नी घर का किसी की नजर लाग गई। देख, बाळकां नै क्यूकर लत्ते गेर राखे सैं आड़ै ही, बेड पै ही। ओहो, कती चौकड़ी मार के बैठी है। तो अपणे घर में बैठ भी नहीं सकती? तू तो बैठ सकै है। पर एक का तो घर तै पैर बाहर लिकड़ रहा है। किसका लिकड़ गया? तन्नै बेरा कोनी। मन्नै के बेरा? जांग तो चौगरदे गैल रह। मतलब? पूनम का। के जिकरा रह गया बुका? जिकरा के रह गया? चल छोड़, बाद में करांगा। और ठीक ठाक? हाँ, कती राजी, अपणी सुणा। इन्नै कोनी, उरै दिए। के दूं? इन्नू बता। तेरा लोग मर रहा है? ना। अच्छा, जीवै। आता। देखिए, लंबा ठड्डा रहा। तो फिर चूड़ी चाड़ी पहर लिया कर, किमे मांग में सिंदूर ठोक लिया कर। कोन्या ला री के? याद ए ना रही मेरे तै। अर चूड़ियां की बात, दाणे दाणे हो ज्या सैं। दाणे दाणे हो ज्या। लुगाई का न्यू ए बैठा करै, हांडै भी दुआ के ज्यूं। ना, इतना भुंडा मत ना बोलै, मैं तो आज पहर लूंगी। हाँ, तो पहर लिए। हाँ। अब पूनम की ओड़ पिटै है। अरे यार, किसी बात कहण लाग रही है, किसका मुकाबला करूंगी मैं? अर मेरे तो देख सब कुछ है, सब क्याहें की मौज है, भगवान ऐसा क्यों करै अक मैं विधवा हूँ? हाँ, तो सीधी बात है, मन्नै तू सिंगरी ढिंगरी ठीक लागै है। अच्छा? हाँ। सही बता। सही बताऊं हूँ, कोई लोग इसा सै जो अपणी बहू नै देख कर राजी ना हो। मतलब आप मन्नै देख के राजी हो? हाँ, पर सिंगरी ढिंगरी न्यू कोनी, मतलब भगवान का तो तेरी शक्ल देख कर राजी कोनी मैं। ए भाई, है क्यों बिना मेकअप के मैं जमा भुंडी लागू हूँ? मेकअप कोनी करना, हाथां में चूड़ी चाड़ी पहले तो सिंदूर संदूर लगाओ तो किमे अच्छा। बड़सिर लागै लुगाई। मन्नै तो जाती घाट को मेकअप करूँ हूँ, उसके ब्याह में मैं मेकअप करवा के आई थी पार्लर में, जब तू नाट नहीं गया था, अक तू मेकअप में बहुत भुंडी लागै है। अरे वो तो तन्नै इसा मेकअप करवा रखा था, हाथ गेल तेरे मुंह के ऊपर वो आया था पाउडर। ना, इब ना लाती मैं कुछ। ये तो तन्नै किमे लगाण की जरूरत कोनी। खैर छोड़, मेरी बात सुन, पूनम जड़ै भी जावै ना, उसके गैल जाया कर। गैल जाऊं? मैं तो ना जाऊं किसे के गेल्या। क्यों? क्यों के? मैं उसनै किमे कहूंगी, वा मेरे सिर नै होगी। इसतै बढ़िया है मैं अपणे घरां ही रहूं, मैं ना जाऊं के गेल्या कित्ते। फिर क्यों, फिर उसकी तू पैड़ दाब्या कर बिना बात नै? इमे पैड़ दाबण की कौन सी बात होगी? और के, जड़ै जावै उत गई थी, ऊं गैल बतलावै थी, फिर उड़ै ती खबर ल्यावैगी तू। उड़ै ती खबर ना ल्याती, जो बात सच्चाई थी ना, वा मन्नै तेरे ती बता दी थी। अर इसमें आगे तो मैं तो टाल कर दूंगी, थारे घर की इज्जत थी, उसनै बचाण की मारी करी थी मन्नै तो। तो बचा लिए ना, इन्हों जब देख लिया कर, निगरानी रख लिया कर। ठीक सै तो मैं गेल तो चली जाऊंगी, पर मैं उसतै किमे कहूंगी नहीं, आके थारे तै ही बता दूंगी। कहवै नहीं। चल ठीक सै। हाँ। बता तो देगी। हाँ। पर एक की दो लगा मत बताइए। अच्छा, तमने मेरे सी लगा ली, मैं एक की दो लगाया करूँ? अरे नहीं, एक आधी बात का मतलब और किमे निकल्या हो ना। फिर मैं थोड़ी ना काढूंगी यार, तुम किसी बात कहण लाग रहे हो? चल। मैं भी तो इस घर की बहू हूँ। अरे समझ गया, समझ गया। हाँ। अर थोड़े रंग ढंग संभाल ले, अर जाके मेरे खातर एक कप कॉफी बना दे। कॉफी पीऊंगा? हाँ। चल ठीक है, मैं भी बाट देखूं तो कति सिर में दर्द हो रहा है मेरे भी करड़ा। ये बना के ले आई, 1 मिनट रुक। अर पका लिए, कदे काची ठा ल्यावै। ठाडै मत ना। लुगाई, तन्नै भी ना ठाडूं। तेरे पे जोर चालै मेरा। और चौधरण, घर परिवार ठीक सै? हाँ, ठीक सै चौधरण, कोई दिक्कत नहीं। पर या बेटी के लवड़ होए पाछे तो के ठीक के ना है, तो आपने भी पता है इस चीज का। के करूं चौधरण, ये तो मरणे जीणे किसे के हाथ में सै ना कोन्या। किसे के हाथ में कोन्या, पर के करां, चोट करड़ी लाग गई चौधरण। मैं बैठी, मन्नै ठा लेंदा राम, मेरे बिना के अटक रहा था, मेरा बेटा ले लिया। ठावे क्यूकर, जिसकी आ री उसने ठावैगा। दुख तो दोनों ओड़ तै चौधरण, हमने भी, तमने भी। के करूं? के करया जा है? कुछ नहीं करया जाता। है कि नहीं? पर काकी। हाँ बेटी। राम राम। राम राम बेटी। ठीक सै? हाँ, ठीक ठाक बेटी, सुणा। बस, हाँ, भी ठीक है सां। बस ठीक। देख चौधरण, काली मानण की कती जरूरत कोन्या, हैं? के करे चौधरण, काली अब तो दुख तो दोनों कानी तै है। दोनों कानी तै तो आपने भी, हमने भी है, बेटी जवान सै, मन्ने न्यू दिखे तो के अच्छी बात तो कोनी लगती, फिर हमने न्यूए बुलाए हो। हाँ। अक पूनम का किते देख के ना कोई और छोरा इसका घर बसा दो, पहाड़ बरगी जिंदगी पड़ी है इसके स्यामी। के बोलण लाग रहे हो? है, जिंदगी तो पहाड़ बरोबर है, पर करे के? माँ। बेटी ने देखेंगे, समझावेंगे बेटी ने। किसी बात करे है माँ? क्यों हाँ माँ मिलाण लाग रही है तू? के करे बेटी, यो तो देख करणा पड़ेगा, क्यूकर काम चलेगा लाडो? माँ, मैंने तेरे ते पहले भी कही थी, मैं दूसरा ब्याह ना करूं, मतलब ना करूं, थारे समझ में कोनी आंदी के? बेटी, क्यूकर जिंदगी काटेंगे? माँ, मेरी कटण लाग रही सै। पूनम, मेरी बात सुन, काकी कती सही कहण लाग रही सै। देख, छोरी ने तो हम राख लेंगे, अर तू चली जा जीजी, पहाड़ जिसी जिंदगी है, न्यू कटेगी नहीं। जीजी, तू एक बात बता, तू अपनी छोरी के बिना रह सके है? मैं? पूनम, किसी बात कर रही है? थारा चौधरी बोला। राम राम जी, राम राम। और ठीक सो? हाँ, ठीक ठाक जी, ठीक ठाक। ए बेटी, किमे चाय पानी, रोटी टुका किमे बना दे। बाबू, हो रही है चाय पानी, पहले मेरी बात पूरी हो जाण दो। अर हाँ जीजी, नू बता, तने मैं इस घर में अच्छी ना लागू के? ना पूनम, किसी बात कह है, मन्ने अच्छी क्यों ना लागे, खूब अच्छी लागे है, पर तू अपनी जिंदगी के बारे में भी तो सोच। मेरी जिंदगी मेरी बेटी सै, मैं खुश हूँ अपनी जिंदगी में। तो हम भी उसने अपनी बेटी की ढाल रखांगे, मेरी भी बेटी है वा। अर तू देखिए, भरी जवानी और बड़ी जिंदगी क्यूकर कटेगी तेरी? जीजी, मेरी जिंदगी की चिंता थम ना करो। अर माँ, एक बात बता, तने नू सोच भी किस तरह लिया कि मैं अपनी बेटी ने छोड़ के थारे पास चली जाऊंगी? मेरी खातर मेरी बेटी सब कुछ है। अर माँ, मैं अपनी बेटी ने एकली पाल सकूं हूँ, मन्ने किसी के सहारे की जरूरत कोना। नानी जी, नमस्ते। नमस्ते लाडो, नमस्ते। क्या चीज लाई? सेब लाई बेटी तेरे तई, सेब खाइए मेरे चांद, देखिए। जा, तेरी मम्मी है, ले ले सेब कटवा के खा ले। अरे चौधरी, जब बड़का का यो विचार सै ना, जब ये बेटी कहण लाग रही तो उस बड़ मान जाओ, क्यों जोर जबरदस्ती कर रहे हो, हैं? बाबू, मैं चाय बना दूं? हाँ, ठीक सै बेटी, बना ले। अच्छा, रोटी राटियां का भी कर लियो। एक वो मैं जाया हूँ रामवीर धोरे, एक वो उसके धोरे थोड़ा सा काम सै, मैं आया 10 मिनट में। ठीक। आया चौधरी मैं। ठीक है। रोटी पानी खा लियो इतना ना। ठीक है। माई। हाँ बेटी। के करण लाग रही है? ये देखूं थी माँ, देखे क्यूकर इसमें धरे धरे खराब हो गए, हमने खाए नहीं। मेरी बात सुन ले तू। देख, मेरे तो हो रही है इस बात की करड़ी टेंशन। या तो इस घर तै न्यू लिकड़ के जावे कोनी बिना छोरी के। और जब छोरी इसकी गेल्या जावेगी, तो आधी प्रॉपर्टी भी जावेगी। प्रॉपर्टी तो बेटी मैं कोन्या जाण दूं आधी, हैं? तो फिर के ले जाएगी? फिर के राह घाट करां आप इसका? कि धक्के भी क्यूकर मारूं, न्यू बता रेखा। धक्के तो कोन्या मारे जा, पर किमे न किमे तो राह घाट माँ काढणा ही पड़ेगा। ये मेरे तो समझ में कोनी आ रही। माँ, एक काम करां, आप ये दोनों मिलके इसने इतनी कसूती तंग कर द्यां, या खुद लिकड़ जाएगी, मजबूर हो जाएगी इस घर तै लिकड़न खातर। अर फिर जाती आनी छोरी ने भी राख लेंगे, अर तन्ने जाणा है तो जा, छोरी ने हम देवां कोनी। ये बात तो तन्ने ठीक सोची, मेरा तो दिमाग के काम ना करा था रेखा। न्यू है, इसमें दोनों घरां की भलाई है, इसका भी बस जाएगा और म्हारी बेटी म्हारे धोरे रह जाएगी, म्हारी प्रॉपर्टी भी ना जाओगी। हाँ माँ, मैं भी यही बात सोच रही थी। चल ठीक सै, तू मेरा इस काम में साथ दे दिए, बाकी मैं आप संभाल लूँ। ठीक सै बेटी, मन्ने तो तेरे धोरे रहना है, न्यू बता। तेरे धोरे रहने की बात कोनी माँ, इब अपनी प्रॉपर्टी किसे और के जागी, के तन्ने अच्छी लागेगी? ना, न्यू क्यूकर चली जागी? प्रॉपर्टी पे तो तन्ने बेरा, आदमी ने आदमी खत्म कर दे 1 मिनट में। और माँ, हम कुण से और किसे की हथाई आवां, म्हारी अपनी सै बाप दादा की। और वो भी या छोरी सै, छोरी का के मतलब सै प्रॉपर्टी में? छोरी तो पराया धन है, ब्याही अर ले अगले घर की होई बेटी। और इसका तो और किमे आस भी ना हो सकती माँ। काल न मेरे तो और भी बालक होंगे, के बेरा भगवान सुथरी सुन ले, पोता सा हो जा, तो उसका हिस्सा बंटता हांडेगा माँ। ठीक है बेटी, तू आगे कदम बढ़ा और मैं तेरे गेल्यां सूं। ठीक सै माँ, आज तै चालू कर दूँ मैं, आगे की आगे देखी जाएगी। और माँ, मैं न्यू कहूँ थी, आज सब्जी क्या की बनानी है? बेटी, थारा जी करे जो कुछ बना लो, मैं तो वही खा लूंगी। और देखे, एक बात और समझाऊं बेटी तन्ने, ईशु ने तो परेशान करिए ना। ईशु ने क्यां ती परेशान करूंगी माँ, मेरी भी तो बेटी है माँ। हाँ। मैं भी तो उसने दिल तै चाहूँ। और मन्ने भूंडी या भी ना लागती, पर आप भी तो समझो ना इस बात ने। समझूं मैं। अच्छा, दुखी नहीं करूंगी, याड़े तो जावेगी नहीं, तो पूरी जिंदगी कटेगी क्यूकर? कोन्या कटै आड़े, रो रो के ना खामखा ही में अपनी जिंदगी का गाण ला लेगी। वो ही तो माँ, चल कोई बात ना, तू परेशान मत ना होवे, मैं आज दाल बना लूँ। ठीक है बेटी, बना ले। ठीक है माँ। छोरी तो सै म्हारा ही खून, पर के करां, मजबूरी है म्हारी भी। अगर राजी खुशी आ जांदी नी, इब हमने और कुछ इत्थे आणा पड़ेगा। मेरे इसमें रपिये धरे थे, किसने काढ़े हैं? माँ, माँ! हाँ। पूनम है। क्या हो गया जीजी, क्यों चिल्लाण लाग रही है? मेरे इसमें 2500 रुपये धरे थे, क्यां तै काढ़े बेबे तन्ने? के चाहवै है तू? दिमाग खराब हो रहा है माँ इसका। दिमाग खराब इसका कोनी हो रहा, तन्ने सारयां का कर राख्या है। तन्ने शर्म होनी चाहिए इस चीज की। तू किमे खा के मरेगी के कादा ने? कम तै कम न्यू तो सोच ले, घर की घर में चोरी करण लाग रही तू। जीजी, सच में मैंने रुपये ना लिए, ऐड़े होंगे तो हट, मन्ने देखण दे। कोन्या ना इसमें, जब मैं कहण लाग रही तेरे ती, तेरे कती समझ में कोनी आंदी। हैं? ये घर में भी चोरी करेगी तू? मैं अपने ही घर में क्यों चोरी करूंगी? तू मेरा विश्वास कर माँ, माँ मैंने सच में रुपये ना लिए। तेरे पे विश्वास नहीं रहा। माँ, मैं 2500 पे नीत क्यों डिगाऊंगी? तन्ने तो डिगा दिया, ठीक है, तू तो न्यू चाहवै हम सारे मर जां और सारा तेरा राज हो। जीजी, देख, कोई गलतफहमी हो रही है, आपने के बेरा कित और रुपये धर दिए हों, और कित देख ना, मिल जाएंगे ऐड़े, मैंने ना लिए माँ, मैं अपना घर में चोरी क्यों करूंगी? पागल बनावै के? घणी भोली मत ना बण, ठीक सै, सारी जाणूं तेरी जात नै मैं। किसी सै तू? जीजी, मेरा विश्वास करने की जरूरत नहीं है, समझ गई? साइड दे, काढ के देवां पीसे पीसे। माँ, कम से कम तू तो मेरा यकीन करे। यकीन करण के काम छोड़ दे तन्ने, अपने घर में लागी तू चोरी करण। माँ, आज तक मैंने कदे ऐसा करया है, फिर आज क्यों करूंगी मैं? पहले थी तू, अक ना करे थी। इब ना तेरे पांव तले पतंगे आ रहे हैं, इब ना सुणदी तू माणस ना माणस। तू मेरी बात नै, हैं? तन्ने न्यू कोन्या दिखता के मेरा खसम कमावै सै और उन रुपयां नै न्यू कोन्या उड़ण दूं मैं, जुकर तू सोच रही है अक न्यू उड़ जांगे वे। तो जीजी, मेरा भी घर सै यो, मन्ने भी दिखे सै, मैं फालतू के खर्चे तो करती कोन्या। कमा के ल्यावै, कमा के तो मेरा बेटा ल्यावै। हाँ। उस पर इसका हक सै, तेरा नहीं। तो माँ, मैं भी तो इस घर की बहू हूँ। तो फिर बहू है। बहू है ना, तेरे खर्चे हम ठाण लाग रहे हैं और ऊपर तै छोरी के भी। हैं, के बात है, के लाग रहे हैं बेबे इसे हम, जो सबके में हम ओटांगे? जीजी, देख, मैं हाथ जोड़ूं, पर मैंने रुपये ना लिए, मन्ने ना बेरा भी रुपये कड़े गए। तू बहू, बहू थी, इब कोन्या तुम्हारी, कुछ नहीं लागती, मेरे बेटा नै भी खागी तू, माणस खाणी। माँ, कम से कम तू तो या बात ना बोल। मन्ने मत माँ कहा कर। चल, आजा माँ, हम देखांगे इसको। मौसी, भेज दो मेरी बेबे नै मेरी गेल है। हमने जमा अत्याचार कर रखे इसके ऊपर। हमने अत्याचार कोन्या कर रखे, इसने रहणा कोन्या आड़ै। अर मन्ने तो तेरी माँ भी बुलाई थी, मखा ले जा, या जांदी भी कोन्या। पर एक बात सुण ले अंकित, मैं अपणी पोती नै कोन्या घालूं बेटा। तो इसने भी क्यों घाले है जब? और आड़ै करांगे के इसका? भाई, मैंने सही में चोरी ना करी, ये मेरे पे झूठा इल्जाम लगाने लाग रही है। मौसी, मेरी भाण कदे भी झूठ कोनी बोले यार, तमने इस पे झूठे इल्जाम लगा लगा रखी है। मेरी बात सुण, देख दखे बेटी, रोवण की कती जरूरत सै नहीं, तन्ने चाहे बेशक चोरी नहीं करी हो, फिर भी डरे मत। अर चाहे देख भागवान, चाहे छोटी मोटी चीज कोई ऊपरा तली होगी हो, तै के बात, घर की बात घर में, घर की चीज घर में है, घर के माणस नै घर तै बाहर क्यों काढ़े है, तू समझ जाएगी। मेरी बात सुन। संभाल ले अपने आप, मेरे बस की बात कोनी आई। सुन। ठीक है मौसी, मैं तो लेकर जाऊंगा। ना, ना, भाई, मेरी बात सुन। देख, कित्ते जाण की जरूरत कोनी। Our Poonam new ए चाहवै है ना, अक मैं इस घर में रहूं। Our new इस हिसाब तै तो इस घर में देख, कितने एक दिन रहवेगी अर क्यूकर रहवेगी। 100 लोग आंगली ठाणिए पैदा हो जा हैं, पर मैं इसका खातर एक कुर्बानी देण नै त्यार सूं। बोल बेटी। बाबू, मैं राज नै इसके साथ बांटण खातर त्यार हूँ। तू बेरा तन्ने के कह रही है, इतनी बड़ी बात बोल रही है तू। ओ, के कह री तू यो? मैं कति सही कहण लाग रही हूँ। अर देखे, मेरी बात नै नाटिए मत ना, मैं जो भी फैसला लेऊँ हूँ ना, सोच समझ के लेऊँ। देख ले बेटी, दुख अर सुख सै, अपने आप नै तू संभालेगी, फिर म्हारा कसूर नहीं है इसमें। ए माँ। कोई बात कोनी। या बोलण के लाग रही, तन्ने बेरा भी सै? मैं सही बोलण लाग रही हूँ। गाम समाज में रहणा सै। तो के बात होगी? मैं पूनम नै अपनी छोटी भाण की ढाल राखूंगी अर कति भी दुख ना होण दूं पूनम। जीजी, यो जेठ लागे है मेरा, मैं क्यूकर कर सकूं मैं? हाँ। के बात होगी? बता बेटा, या जाण तै नाटै है, मतलब आड़ै क्यूकर राखां इसनै? ये घर की इज्जत घर में रह जाएगी, ठीक है बात तो रेखा भी। मैं अपनी बेटी के सहारे तो रह सकूं ना। हाँ, तो उस बेटी नै भी तो बाप के सहारे की जरूरत है। अर हम भी छोरी खातर करण लाग रहे हैं। हाथ जोड़ के रिक्वेस्ट करूँ थारे दोनों तै, मेरी इस बात नै स्वीकार करो अर जो मैं फैसला लेऊँ उसका सम्मान करो। या छोटी बात कोन्या, या बहुत बड़ी बात सै। अगली नै अपने दिल पर पत्थर धर करके अर फिर भी तेरी मेर में लाग रही है बोलण। भाई अंकित, मेरी बात सुन, तू इब तै ले जा पूनम नै। हैं बाबू, 10 एक दिन पाछे माला घलवा के ले आवांगे। ठीक सै बेटी, जो अपना आप समझा लिए अपने मन ने बेटी। ना, ठीक सै माँ, मन्ने सोच समझ के कही है। ठीक सै बेटी, रहणा तमने सै इस घर में, तमने दोनों बाहणां ने ज्यूकर रहणा है तम रह लो, बस मैं इस घर में अशांति नहीं चाहता बेटी। भाई अंकित। मान जा तू भी, जब भगवान ने या चीज मंजूर सै ना, तो इसमें तू, मैं, तेरा भाई, तेरी माँ, कोई भी हाथ नहीं अड़ा सकते। देख भाण, मौसा मौसी ने जो फैसला लिया है, ठीक ए लिया होगा। और तन्ने भी देख इसे घर में रहना है। पर भाई। पर वर कुछ ना है पूनम, हाँ भर दे इस चीज खातर। क्यों माँ? ठीक है बेटी, ये तू जाणा ही नहीं चाहती, इस घर रहणा चाहो है, तो न्यू की न्यू हम भी नहीं राख सकते तन्ने। अब कल ना दुनिया म्हारे पै आंगली ठाओगी। अर मेरी बात सुण, इब तू अंकित कै गेल जा, हम ले आवांगे 10 एक दिन में। ठीक सै जीजी, मैं अपनी बेटी के बिना ना रह सकती। और जब तुम्हें नहीं मंजूर, तो मैं थारे फैसले की कदर करूँ। ठीक, ठीक, आ जाता है। ठीक है मौसी फिर। ठीक है बेटा। उतर ले इब, नई नई ना आई तू। ठीक सै, काढ दे इस माला ने अर काम लाग जा। न्यू के देखै है? चल। काढ दे बेटा तू भी। चलो। दो बहू आला हो गया तो तू। मौज होगी तेरे, हैं? के बात? बिना बात की बात ना। बिना बात की बात कौन सी बात है इसमें? मैं तो सही ए कहण लाग रही हूँ। मजे, मजे। चल, भीतर ने। ओहो, दिखे ही ना। पूनम है, पूनम है। हाँ, के कहो थे? तेरे तो काम ना था, पूनम तै था। पूनम तै के काम था? मेरे तै बता दो। हाँ जी। वो मन्ने कहा था, मेरे खातर रोटी घाल दे, चल रोटी खावां। ठीक सै, इधर घालो। तो फिर रोटी तो मैं भी घाल दूँ। तू साइड हो, मेरी बात सुन। सही ढाल चूरमा बना के और बढ़िया ढाल घी गेर के और मीठा गेर के और जल्दी लिया। ठीक सै, इब ले आई। हाँ, और गैल दही भी, ठीक सै? हाँ, इग्नोर क्यां तै मारण लाग रहे? मैं भी तो घाल्या करती आपको रोटी, ये भी क्या हो गया? तेरे हाथ की ना भाती मन्ने। या क्या अच्छी बात सै तेरी? क्यों? तन्ने नू कही थी ना कि मैं त्याग करूँ हूँ। तेरा त्याग ठीक सै फिर भी। साइड हो तू। मन्ने तो अच्छी ना लागी या बात। त्याग का मतलब न्यू थोड़ी ना है। मन्ने तो न्यू उम्मीद थी तेरे तै, अक तू मन्ने ना छोड़े। अर बस एक यो बंधन में बंधेगा, बाकी प्यार तो तू मेरे तै ही करेगा। अच्छा, तन्ने मेरे दो बंटवारे कर दिए, ये प्यार की बाट देखे तू? मैं वा बात ना कहती, पर फिर भी मैं ना, तू अपने फैसले ले सके है ना, तो फैसले मैं मेरे भी ले सकूं। जो अपना काम है ना, यो कर ले, म्हारे बीच में इंटरफेयर ना कर। सुणे है के? मन्ने तेरे तै एक बात करनी है, ये तो हटाओ आप। एक मिनट, बात तो मैंने भी आपसे करनी है। हाँ। मैं आपके बालक की माँ बनने वाली हूँ। अच्छा? हाँ। चलो, मैंने आपसे बात करनी है। की माँ? रेखा, रेखा, गेट खोल। के है? मन्ने मर लेण दो, तम जाओ। करो, मनाओ जैसन। क्यों? क्यों के? तू तो इब किसी और के बालक का बाप बनने वाला है ना, तो मेरी क्या जरूरत है? मेरे किवाड़ क्यों खटखटाओ तम? ठीक। मेरी बात सुने। बुरा लग गया तन्ने? बात सुन ले, इसा कुछ भी कोना। किसा कुछ कोना? इब तो जो भी कुछ होना था हो लिया सब कुछ। अर मन्ने न्यू थोड़ी ना बेरा था अक तू इस तरीके का रिएक्ट करेगा, पर तन्ने मेरी गेल्या बहुत गलत करया है। अर तन्ने जो म्हारी गैल करया वो सही था? मन्ने के करया थारी गेल्या? मन्ने तो सही ए करया था। पर तन्ने रिश्ते तार तार कर दिए। जेठ भोड़िया का रिश्ता बाप बेटी के बराबर होया करे, अर तू म्हाने शादी के बंधन में बांधण चाली थी। तो फिर इब तो थारी शादी हो ली, अर इब तो तम जेठ बहू ने छोड़ के लोग लुगाई हो रहे हो। ना रेखा। तो तम है ना जिसे। रेखा, म्हारे बीच में इसा कुछ भी कोन्या, जिसे हम पहले थे ना, उसे ही अब हां। अर ये सब एक झूठ था। क्या झूठ था? तू इसके बालक की माँ बनने वाली है, अर झूठ था? के झूठ था? हाँ, यो सब झूठ सै। जेठ जी, मैं इस रिश्ते खातर तैयार कोना। घर का दबाव में मैंने आपके घर ब्याह तो कर लिया, पर ना, ये गलत है, ना होना चाहिए ये सब। अच्छा, तो तेरा कहने का मतलब न्यू है कि मैं रजामंद सूं? ना, यो बाप बेटी का रिश्ता बराबर है, ठीक सै? इसने ना बेरा रिश्ता की कदर के हो। तू हमेशा मेरी बेटी बराबर रहेगी। और दुनिया की नजरां में आपां पति पत्नी हैं, तो या चीज न्यू ही दिखाणी है कि हम पति पत्नी हैं, पर बाप बेटे एक कमरे में तो सो सके हैं। जेठ जी, आपका बहुत बड़ा एहसान है, पर रेखा जीजी का अक्कल लगाण खातर ये सब करना भी जरूरी है। पर उसके समझ में ना आ रहा वो के करण लाग रही है। कोई बात कोनी, तू इस बेड पर सो जाइए, मैं खाट घाल लूँ दूसरी, ठीक सै? टेंशन ना ले, रो मत। म्हारा रिश्ता आज भी बाप बेटी बराबर है, आई ध्यान में? मतलब? बस सिर्फ तेरे अक्कल लगाण खातर, कि न्यू देखूं कि मैं तेरे तै दूर जाऊं तो तेरा कितना दुख हो। रेखा, तन्ने इसकी जिंदगी का फैसला इसते बिना पूछे ही कर दिया। तो कम से कम जाण तो लेती अगला यो के चाहवे है। देख, मन्ने कुछ ना चाहिए, ना धन दौलत, ना प्रॉपर्टी, मन्ने तो बस तू चाहिए, मन्ने और कुछ भी ना चाहिए। हाथ छोड़ूं, तू बस मेरा है, मैं तन्ने बांट ना सकती। ये बेरा पाट गया कि पति की कीमत क्या हो, हैं? हाँ, देख, मन्ने तो तू किसी दूसरी औरत के हवाले कर ए दिया था, पर तू अपने वादे का पक्का था, तू अपनी बातां पर अटल रहा। हाँ, तन्ने मेरे ते धोखा ना दिया। हाथ जोड़ूं, मन्ने थारी गेल गलत करया। यो काल भी तेरा था और आज भी तेरा है, यो मेरा कदे ना हो सके। अरे बेबे, बस मैं इतना चाहूँ, मन्ने इस घर में रह लेण दे। मैं इस घर ने छोड़ के किते ना जाना चाहूँ, इसमें तेरे देवर की याद बसी है। बात सुन, देख, थारे बीच में ऐसा कुछ ना होया ना, तो मैं एक फैसला और लेना चाहूँ। देख, संजय लायक छोरा है अर कंवारा भी है, तो उसका ब्याह भी ना हो रहा। तो पूनम की गेल अपने घर कुणबे में उसकी गेल ब्याह देंगे सै। ठीक सै, मैं बातचीत करूंगा उससे। ठीक सै? अर देख, घर ने जोड़ कर रख्या कर, ना कि तोड़ के। ठीक है ना? ठीक सै बेबे, तेरा भी बहुत बहुत धन्यवाद। कोई बात लाग जाओ गले एक बार।